हाँ, जगेर ग्वार भाईन सेन राम राम भियाओ, जय सेवालाल। से खालदे छो क, याला आयगी छे। आ सोमला दादार सासो मतरन शुरू कररो छु भिया, नंगरी वाते। तो आज आपण तेलंगाना राज्यर माई, जो आपण आदिलाबाद जिल्ला तो मालम छेनी बा, आज ओत कोत्तापल्लिया कालेती परमे दाड़ेती इतने दाड़ेती तमन केज रेचा, कसन कतो आजी तमेन हड़दे लगावो तो आजी सेवा भायार सपनो सासो ये कजगुण आलोचनाती एकी दी हप्ता केरेचा। और साथे मा आपण तो प्रेम सिंह महाराज दीक्षा गुरु तो तमेन मालम छे। जो बा ई मीना आज आपण काल आज दी दाड़े रेचा, आपण नवो वर्ष आपण टांग मेलेचा बा, 2019 छोड़ देन 2020 माई आज जो हरो भरो रिये तो हरो किये, भायारो भोग दिये तो गोर किये कन मारो भायारो वचन छे। तो बा आज भाया दे गोर शिकवाड़ी, गोर धासियोर लांबी झाड़ी। आज मायरो भायारो सपनेन सासो करेरो मजबूत छे। तो बा आज आपण गोर भाईर काशी पौरा देवी तो छ बा। तो आपण ये मीना आज एक ये नवो वर्षेमा नवो नवो करे जगुण कामेन तम से आदमी आताणेन तमारा दल खोलेती बा से मनक्या आज आताणे लागो भोग तो कटोर रो कन कच मार बाप दादा। आज भायार वचनेन मनेमा लेताणेन पछी ई मीना आपण 6 तारीखेर सवार आरी जकोण 6 तारीखेर चालवे वाळो छ आपणेरो सेवालाल दीक्षा भूमि जात्रा। ये कोत्तापल्ली गामेर माई तम से आताणेन आज सेवा भायार सपनेन सासो करनो कजगुण छे। आज भायार वचनेन स्वागने खान आज केई वर्षेर तमेन तो आज से टांडे टांडे नान भोग भंडार करतो आराचा, आपण प्रेम सिंह महाराज तो मालम छे। सेवा भायार सपनेन सासो करेन तम से मारसरी डोकरी डोकरा तम से बंडीर बळदेर बंडी भांदले ताणी आज ओत जाताणेन आज दीक्षा भूमि जात्रा तम से जान आज 10 तारीखेर भारो मोटो वेवाळो छे। ए पूजा भरो मोटो वेवाळो छे, तम 10 तारीखेर मात्रम से जावो त 6 तारीखेती चालेवाळ छे। 10-11 तारीखे दाणु ये दी दन से गोर भाई जाताणी तम भोग भंडार कार्यक्रम ओत करो भिया। तम से जाताणी भायार सपनेन सासो करो कन हम विनत करेचा। और साथे मा ओ काई काई को ओ पोस्टर मोस्टर रिलीज कीदे जकोण ओतेर भिया उंदुर मुंडेर बोली मा सामळा, आपण काई काई केरेच के हप्ता देखो भिया।